नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। हम महेश तिवारी आप सबके स्वागत कर रहल बानी खबरें भोजपुरी में। ग्लोबल म्यूजिक जंक्शन से सुपरस्टार पावर स्टार द रियल किंग ऑफ भोजपुरी पवन सिंह जी के एगो गाना आवता जिंदगी जी, जौना के नाम है जिंदगी। ग्लोबल म्यूजिक से 15 तारीख के वो गाना रिलीज हो जाई। वो गाना इतना जबरदस्त बड़ुए, इतना बवाल बड़ुए, इतना एकदम ग्रैंड लेवल के गाना बड़ुए कि सुन के मिजाज मस्त हो जाई। पावर स्टार पवन सिंह जी के जौन गाना आवेला उ गाना मिजाज मस्त करे वाला रहबे करेला। इ गाना कुछ सैड सॉन्ग तरीका के गाना बड़ुए, बहुत ज्यादा जबरदस्त तरीका से एकरा के वीडियो शूटिंग कइल बा। यह गाना के पोस्टर रिलीज भइल बा। इ गाना बहुत जल्द ही ग्लोबल म्यूजिक जंक्शन से ही रउआ लोग के सुने के मिली। यह गाना के आवते एकदम पूरा जैसे पावर स्टार पवन सिंह जी के पिछला गाना के रउआ लोग ट्रेंडिंग में स्थान दिले बनी, वही टाइप के अपना पावर स्टार पवन सिंह जी के हर एक गाना के इतना प्यार देवे के बा ताकि लोग समझ जाए कि बस गाना माने पावर स्टार पवन सिंह, गायक माने पावर स्टार पवन सिंह। ऐसे कि पावर स्टार पवन सिंह जी के गायकी के टक्कर देवे वाला अभी तक भोजपुरी में केहू नहीं है। तो हमनी के ए गाना के इंतजार बा आ उम्मीद बा कि ई खबर रउआ लोग के अच्छा लागल बा। अगर ये चैनल के अभी तक ले रउआ सब्सक्राइब नहीं के लिए तो प्लीज सब्सक्राइब करी और अपना भाई के प्यार दी। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय मां विंध्यवासिनी।